त संगवारी हो, 24 दिसंबर दिन बुधवार के पूरा छत्तीसगढ़ बंद के ऐलान करे गे हावे। अउ आप मन ल बता देन कि पूरा छत्तीसगढ़ में जो है विरोध के स्वर मन उठत हावे, लाठीचार्ज होवत हवे, आगजनी होवत हवे, मारपीट होवत हवे, अउ सामाजिक स्तर म जो है लड़ाई झगड़ा तको देखे बर मिलत हावे। अउ इही ला लेके जो है पूरा सर्व समाज के लोगन मन ह एकजुट होके 24 दिसंबर दिन बुधवार के पूरा छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे हावे अउ एखर समर्थन करे हावे चैम्बर ऑफ कॉमर्स अउ अन्य अन्य व्यापारी मन जो हावे एखर पूरा तरीके से समर्थन करत हावे अउ कहत हावे कि 24 दिसंबर दिन बुधवार के पूरा तरीके से पूरा छत्तीसगढ़ ला बंद रखे जाही। ए दौरान आप मन ला कोनो भी दुकान खुले नहीं दिखी अउ सब्बो दुकान जो है पूर्ण तरीके से बंद रखे जाही अउ संगे संग आप मन ला सब्जी भाजी भी जो है नहीं मिलही, अइसन जो है बात मन ह कहे जावत हवे। फिलहाल संगवारी हो, काबर ये बंद के आह्वान करे गए हवे, तेला आप मन जानो। बीते दिन कांकेर में शव दफनाए ला लेके दोनों पक्ष के बीच में भारी विवाद देखे बर मिले रिहिस हवे। आगजनी हो गए, लाठी डंडा चलिस हवे संगवारी हो, और इही मुद्दा ला लेके जो है अब प्रदेश में शांति व्यवस्था बनाए बर जो है अइसन ढंग के जो है ये बंद के आह्वान करे जावत हवे। फिलहाल संगवारी हो, कल यानी कि 24 दिसंबर 2025 के पूरा छत्तीसगढ़ बंद होने वाला हावे। तो अगर आप मन ला कुछ जरूरी सामान लेना है तो आप मन जो है आज ही जाके ले सकत हावो, अन्यथा कल जो है पूरा प्रदेश बंद के खातिर आप मन ला शायद कुछ सामान नहीं मिले। फिलहाल संगवारी हो, ये दोनों पक्ष के विवाद ला लेके आप मन कैसे देखत हावो? का आप मन ला लगत हावे कि छत्तीसगढ़ में लगातार जो है सामाजिक मतभेद और वैसे टकराव, लड़ाई झगड़ा जो देखे बर मिलत हावे, ओमे से कौन से पक्ष सही हावे, कौन से पक्ष गलत हावे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ।